हो बिन आई मैं। मैं बना लूंगी माँ जी। घणी दादी बनने की जरूरत कोनी। ये आंसू पूंछ पहला। अरे रसोई में आंसू क्यां खातर गेरे है? टोटा बाड़े के ढूंढ में? ना माँ, इसी कोई बात कोनी वो। तो किसने के कहा है? किसी ने किमे कोनी कहा। फिर रो क्यां खातर है? घर की याद आ रही थी। घरां भेज दूं? माँ, खड़ी खड़ी मिल आऊंगी, जब तम कहोगे तो। अच्छा, देख, मन्ने घणी तो बात बढ़ा के तो कहनी कोनी आवे, पर तू मेरे छोरे की बहू सै, मेरा छोरा कहवैगा ना, जित जाणा पड़ेगा, मेरा छोरा कहवैगा, वो पहरणा पड़ेगा, मेरा छोरा कहवैगा, जो करणा पड़ेगा। समझ गई होगी? लुगाई आदमी के आगे खड़ी रहवे है, उसका हुक्म मानण खातर। अर जे नू पूछे ना, सब्जी बनाऊं, रोटी बनाऊं, के बनाऊं, घणी भली ना बने, मेरे हाथ पैर सै, इबे मैं बना लूंगी, बनाए सै आगे, मैं बना लूंगी, मेरे ते पूछने की जरूरत ना है। माँ, थम मेरे ते क्यां खातर नाट्या करो? घेर का काम की कही, उनकी भी नाट गए, कपड़े सुखाण जाऊं थी छात पे, उनकी भी नाट गए। क्यों रोको मेरा हाथ ने? मैं के काम कोनी कर सकती? मैं न्यू कहूँ सूं, इबे तू बहू सै, अर बहू बन के रह, घणी दादी ना बने, मैं न्यू चाहूँ सूं बस। और मैं तेरा ना बुरा चाहूँ, ना मैं तेरे गेल कोई ऐसा व्यवहार करूँ जिससे तन्ने तकलीफ हो। और तू भीतर में रोवे तो रोए जा चाहे, पर रसोई में नहीं। अर एक बात और सुन, जै न्यू चाहती हो अक तेरे बाप की ढाळ आजादी दे देंगे, तो वा बात भूल जा। तन्ने आड़े चार दीवारी में रहना पड़ेगा। कदे न्यू सोचे कि उस चल्ला की ढाळ बाजार में हांड आऊं, चाट पकौड़ी खा आऊं। समझ गई होगी मैं के कहना चाहूँ? माँ, वा उसने गलती करी थी और हमने बेरा उस पे के बीती है। तो उस पे के बीती है? गलती की सजा मन्ने क्यों दे रहे हो? तो उस पे के बीती है? बीती तो म्हारे पे है ना। अरे छोरा खून के आंसू रोया है, उसने दी थी आजादी तेरे बाप ने। मैं न्यू ना चाहूँ कि तू उसकी ढाळ डोली कूदी हांडे। बस बेटी ने बांध के रखे ना, इतनी अच्छी हो बेटी, पूर लपेटी, उसका मनपसंद के कपड़े, उसका मनपसंद का खाणा, उसका मनपसंद का आणा जाणा जै करे ना, तो फिर वा बिगड़्या ही करे। घणे लाड करे तो बेटी बिगड़ जाया करे। आगी समझ में? ठीक माँ जी। थारा सै बिगड़्या हुआ खानदान, पर मैं नहीं चाहती वो बिगड़ विद्या आड़े भी हो। माँ, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, मेरे घर का ने कुछ मत कहा कर, मन्ने ही कह लिया कर कि मैं दो सुणाणी हो जो। उसके दुख में तेरा बाप मर गया ना, उसे के दुख में मरया होगा। पर हम नहीं चाहवां आड़े इसा कांड हो। अपना रोटी खा, आराम तै काम कर, नहा धो, ओढ़ पहर, कोई किमे ना कहवे। पर हाँ, जै पर मारण की कोशिश करेगी ना, तो पर काट जाणू सूं मैं। ठीक, सासू सूं, सासू ए बन के रहूंगी। घणी ना मैं सिर पे धरूं और ना मैं सिर पे चढ़ूं। ठीक, इसी ए बहू तू सै, इसी ए बहू 20 साल पहला मैं थी। मन्ने भी काम करया, रोटी खाई है, तो तू भी काम कर और रोटी खा। जा, पतीला धो के ल्या दे, मैं मेरे पसंद की चाय बनाऊंगी। ठीक लेगी? मैं बना दूंगी माँ चाय। रहण दे, मैं आप बना ल्यूंगी। तू पतीला भी इसा धो के ल्याओगी। देखिए इसका मैं, ये देख, चावल पड़े सै, मैं आपे धो ल्यूंगी। एक काम का लगा दे करके को। किधर जा है? भाभी के थोड़ा बहुत काम करवा दूं, एकली लाग रही बेचारी। क्यों, उसके हाथां में मेहंदी लाग रही है? तो माँ के हो गया, गेल लाग के करवा दूंगी। तन्ने तो सिखा रख्या मेरे तै कि जब तेरी भाभी आवे, गेल काम करवाइए, उन्हें एकली ना करण दिए, कदे नू फील ना होण दिए कि वा अपने ब्याह का आ रही है। जो हम चाहवां थे, वा भाभी ना तो आई और ना इस भाभी के लिए तन्ने काम करना, सारा काम इस पे करवाणा सै। इतनी तंग कर देणी है। माँ, किसी बात करे है? कल ने कोई मेरे गेल नू करे फिर। अरे। चार डंग आगे ना चाले, क्यों कर देगा कोई तेरे गेल इसी? तन्ने के बट्टा ला रख्या है म्हारे खानदान के? किमे इसा काम कर रख्या के जिसते म्हारी नीची नाड़ हो? अक दूध लजा रख्या सै, कोई इसा काम करया सै के जिसते तेरे बाबू की मेरी नीची नाड़ हो? ना माँ, मन्ने तो ना करे, फिर भी भाभी की के गलती है? तो अगल्यां का आंख्यां में का जी काढ़ ल्याऊंगी, वो तेरे कान लखा गया तो। और इनकी करतूत देखी सै, ठीक है? माँ, नू कहा करे, जे तू गुनाह कर दे, उसकी सजा मन्ने मिले ना, तो यो कोई वो ना है। बाप का कर्जा बेटे तारया करे, बेरा होगा तन्ने इस बात का। बाप की प्रॉपर्टी नै भी बेटे बरत्या करै, इस बात का भी बेरा होगा तन्नै। जितना कहा ना, उतना काम कर, चल इतना। यार बाबू, 1 घंटा हो गया मैं थारी ए सुणन लाग रही हूँ। हाँ, इब तो कम से कम मन्नै थोड़ी देर रेस्ट करण द्यो। अच्छा, इब थारा जी भी ना लागता? जी तो मेरा भी ना लागता, फिर सुबेरे तो मिल के आई थी मैं थारे तै। अच्छा जी, ठीक है, मैं आपकी बात मान लूंगी, फिर आपने मेरी एक बात माननी पड़ेगी। हाँ, कल शाम ने 4 बजे आ जाऊंगी, जो हमारा घेर है ना, घेर का पीछे वाला गेट, वहाँ पे मिलना। ठीक है। यार, 2% बैटरी रह रही है, जो मैं फोन बंद होने वाला और ऊपर तो मैं चार्ज लगा रही हूँ साथ साथ। ठीक है, थोड़ी देर में फोन करती हूँ। Love you too. Love you three. भाभी, मेरी कॉलेज की फ्रेंड का फोन आ रहा था। अच्छा जी, इसी कौन सी फ्रेंड होगी जो दिल के इतनी करीब होगी, उस तै I love you to बोला जावै है? कुछ काम की बात करूँ थी भाभी। ऐसा कौन सा काम हो गया? वो फोन तो चार्ज हो जाओगा, चिंता ना करे इसकी। अच्छा न्यू बता, कौन था यो छोरा और कित का सै? छोरा ना था भाभी, छोरी थी। वो मेरी फ्रेंड नहीं है नेहा, उसका फोन आ रहा था, घणे दिनां में आया है ना, और ममता ने भी बात कर रहे हैं, माँ ने भी। ये जवानी के दो दिन मेरे में भी आए थे और मैं भी कॉलेज में गई थी। मन्ने भी बेरा है, इस उम्र में प्यार होणा जायज है। और प्यार करणा कोई गुनाह थोड़ी ना है, प्यार तो किसे ते भी हो सके है। अब बता। ना ना भाभी। अरे तू चिंता ना कर, और भाभी बाद में, पहले तो मैं तेरी एक अच्छी दोस्त हूँ। पक्का? पक्का, प्रॉमिस। भाई तै ना बताइयो। मैं किसे तै ना बताऊं। माँ बापू तै भी नहीं? यो छोरा मेरे कॉलेज में पढ़े है। अच्छा। हाँ, बहुत अच्छा है, मैं इससे प्यार करूँ। अर यो भी, हम दोनों ब्याह करना चाह हैं। फिर घर के कोनी मानते के? हाँ भाभी, मन्ने बेरा है, माँ बाबू ना माने, क्योंकि वो अपनी जात का कोनी, दूसरी बिरादरी का है। के बात नैना, तन्ने प्यार जात बिरादरी देख के करया था? अरे जब तन्ने प्यार कर ही लिया तो डरे क्यों है? प्यार करना कोई गुनाह थोड़ी ना है। और रही बात ब्याह की, घर के राजी हो तो ठीक है, तो 18 साल तो ऊपर की है, कर लिए ब्याह। ना भाभी, घर के मन्ने बेरा एक ना एक दिन जरूर मान जाओगे। और मन्ने उसकी जात देख के ब्याह। कोई बात ना, सारी हाण गलत ना गाया करे जात बिरादरी का। अरे प्यार में इतनी ताकत होवे है, दुनिया तो लड़ जाए, फिर ना के जीत जाए। और तू तो घबरागी, चिंता ना कर। पर हाँ, मन्ने इस बात का बेरा है, या बात पूरा परिवार ने बेरा कोनी होनी चाहिए। ना ना भाभी, मैं किसे तै ना बताऊं, पर मैं तो माँ तै कहती रहूं कि मेरी भाभी बहुत घणी अच्छी है, नू मत करया कर उस गेल। पर माँ के सुनती है ना, पर मैं तेरी गेल हूँ भाभी। ठीक सै, जा कर ले काम। भाभी, किसे तै मत बताइए, मन्ने तेरे पे बहुत भरोसा है। चिंता ना कर लाडो, किसे तै ना बताऊं। इब बेरा पाटेगा कुणबा ने कि बेटी क्यूकर बिगड़्या करे। अरे माँ बाप तो सब कोई बढ़िया संस्कार दे अपणा बालकां तै, पर बालक कौन सी संगत में चाल पड़े, कौन सी राह चाल पड़े, किसे ने कोनी बेरा होंदा। मेरी भाण की सजा मैं भुगत रही हूँ। ब्याही तो आगी इस घर में, पर आज तक वो दर्जा कोनी मिला जो एक औरत ने मिलना चाहिए। कोई ना, और मैं कैसे भूल सकूं वो दिन। ले, कर दिया घेर तो बंद। दादी। हाँ बेटा। किसी आप पे आप बोल रहे है? हे बेटा, के बोलूं सूं? बस मेरे तो सै ना, कालजे में धुम्मे से उठी जा सै। अर जिब तै छोरी ब्याही सै ना बेटा, बेरा कोनी। न्यू कहा करे, माँ का दिल में उमड़्या करे ये इस तरह के उबाल से। अर मैं दादी सूं बेटा, मेरे तो न्यू हो रही है, छोरी ब्याह पाछे संभालिए ना है, ना वो मिलाण आए सै। जणू तो इब मिल ल्यूं भाज के नै, के बेरा सुखी सै अक दुखी सै। तेरा खोट कोन्या, माणसां की माया होया करै। माणस घर में रहे कोनी। कै तू अर कै मैं दादी, याद तो मेरे भी घणी आवै सै बेबे, हैं? फोन भी कर लिया कई बै। नू कह दे ना भाई, जी लाग रह्या सै मेरा, जी लाग रह्या सै, बाण की कंधी तो कोनी अगली। सही कहे बेटा, बढ़िया घर बार मिल गया छोरी नै, मुड़ के नू भी चिंता ना करी अक दादी का के हाल होगा, दादी के भींतां गेली बतलावैगी एकली। पर चल भाई, सुथरी ढाळ रहवै सै तो अच्छी बात सै। पर बेटा, एक बार देख, जाके तो आणा चाहिए तन्नै। अर वा ना आंदी ना तो तू मन्नै भी मिलवा ल्या वा मेरी बेटी तै, छाती कै लगा के एक बार लाड तो कर लूंगी ना। तो चाल दादी, मैं के नाट्या हूँ तन्नै मिलवाण तै। अर ऊँ कह तू बढ़िया घर बार, मन्नै कोनी लागदे बढ़िया आदमी मैं। इसे बढ़िया होंदे ना, खड़े खड़े मिलवा ले ज्यां रे। आजकल के साथ ना थोड़ा सा बता। बेटा, किसी बात करै सै, जब छोरी दुखी होंदी तो फोन पर तन्नै न्यूए बता दे रे, अक भाई, मेरे ये हालात हो रहे सैं, अर तू एक बार आ जा। बेटा, ठीक ए होगी। अर फेर आपां नै करणा भी के सै आड़ै बिठा के, ब्याह दी थ्या दी, अपणे घर नै सुथरी ढाळ रहो। बस, एक बार मिल के जरूर आवांगे। कोई बात कोनी दादी, रोटी पाणी घाल दे, या खा पी के चालांगे। हाँ बेटा चल, रोटी तो मन्नै बणा दी थी, आ जा। लासी मांग ल्याई थी के? हाय छोरी, छोरी। हाँ बाबू। सुणती कोन्या? एक मिनट। ये फोन में बड़ी रह 24 घंटा। तो बाबू, बेफालतू में ना चलाऊं थी मैं फोन, काम ए करूँ थी फोन में। अर तू मन्नै एक बात बता, जब सारे घर में तै कोई आदमी ऊपर ना चढ़ता, तू के करै थी उड़ै? बाबू, नेटवर्क ना थे जद ऊपर गई थी। अर आपनै तो बेरा है, मेरी ऑनलाइन क्लास भी लाग गै दो। म्हारे फोन आच्छे भले चालण लाग रहे नीचे नै, तेरा नेटवर्क ना पकड़ता। बाबू, थम तो भीतर बैठे थे, भीतर इतना शोर हो रहा था तो मैं बाहर आके पढ़ूं थी बस। हाँ, तो पढ़ण में ध्यान रख्या कर, नहीं फोन नै दूंगा फोड़। रहण दे बाबू, औरां का छो मेरे ऊपर ताण की कोई जरूरत ना है, मैं तो पढ़ूं ए थी बस। क्यों, मन्नै किसके ऊपर छो? तेरी चिंता लागी रह मन्नै, अक पढ़ लिख के के बण जाएगी। तो बणूंगी वो तो मैं, नौकरी लागूंगी बहुत बढ़िया आली। लाग ली लखणां तै, दिखण लाग रह्या सै मन्नै। इसे के लखण है? ले बाबू, मन्नै तो फोन की जरूरत है ना, मन्नै कह मत दियो, पढ़ाई करया कर। ले। राख। न्यूए करया करो तुम मेरे गेल, मेरे तो सर पर चढ़ जाओ। हाँ, मेरे तो भाई। मैं भी न्यूए कहूँ सूं, थोड़ा कम यूज करया कर इसका। लिखण पढ़ण पे ध्यान दे लिया कर, किताब पढ़ लिया कर, अखबार पढ़या कर, उन तै ज्ञान बढ़या करै, ये फोन तै ना बढ़ै। न्यूज भी आ जावै इस फोन में, और पढ़ाई भी हो जावै इस फोन में, और किताब की हर एक क्वेश्चन आ सकता है इसमें। किताब लेण की जरूरत ना है, ना पीसे फर्क के। अरे यो आंख्यां का तोर रे, यो चल्या गया तेरे। वो तो मेरा जहर है, एक नंबर और बढ़ गया, सर में दर्द रहा है। हाँ तो कम देख्या कर इसनै, और ऊपर चढ़ने की कोई जरूरत नहीं सै। बाबू, सही हवा चालै है, थम भी चाल के देखो। घाम कितना भूंडा पड़ै सै रे। ठीक है बाबू, शाम नै चली जाया करूंगी, दिन में नहीं जाऊंगी, ठीक है? अपणा नीचे पढ़ लिया कर, बस, न्यूए कहूँ मैं तै। ठीक है, इब जाऊं? और ये फोन ठाए मन्नै फिर दिखगी ना बिना काम। तो बाबू, फोन मेरा, ठाऊं भी कोनी के, किसी बात करो आप। काम सिर ठाया कर, बिना काम नहीं। या ये बात समझाऊं बार बार, ना दो चार लप्पड़ धर दूंगा, फिर समझ में आ जाएगी तेरे। इंसान नै सौ काम हो, पढ़ाई भी करनी हो, के बेरा कॉलेज कोई छोरी का फोन आ जा, काम बता लाग जावै। देख, देख, क्यूकर जुबान तर तर चालै सै, के मैं घणी नहीं बोलण लागी तू? ठीक है बाबू, जा। मैं ना कहती। भीतर नंबर ले। मेरी माँ नै बताऊं। फोन, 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 फोन 24 घंटा। और के मैं काम में कोनी इन्हें? चाय। किसने मंगाई थी चाय? वो माँ जी ने कही थी चाय दे आओ। तो फिर माँ जी ने दे दे, मेरे धोरै क्यां खातर आई है? किसी बावली बात करो हो जी, सात फेरे लेके आ रही थारी गैल, और मेरी जिम्मेदारी है पूरे परिवार की सेवा पाणी करूं और उसके साथ थारा भी ख्याल रखूं। तो फिर क्यां खातर आई है उरै? माँ बाप की सेवा कर ले जाके, जा। मेरे धोरै टिंडे लेण आई है? मैं जब तै आई हूँ, जब तै आप न्यू ही बात करण लाग रहे हो मेरे तै। के बात, माँ आपकै पसंद कोनी के? आरती तार लूं तेरी, फोटो बनवा लूं एक, मंदिर में बैठ जाइए फोटो गैल। पसंद कोनी, यो कोनी, वो कोनी। मेरी बात का यो जवाब तो कोन्या। और अब पसंद हो चाहे ना हो, एक बंधन में बंधा पीछे पूरी जिंदगी काटणी पड़ै है। ये चाह है ना, पीणी हो तो पी ले, नहीं तो रसोई में धरी आ। ये चाह नै फेंक के मारूंगा मुंह पे, कई देर हो गई आराम तै समझाते समझाते। तुम क्यों करन लाग रहे हो मेरी गैल? नू तो बता दो। मेरी मर्जी, मेरी जिंदगी, मैं चाहे कुछ भी करूं। अच्छा। कौन है तू डिस्टर्ब करने वाली? अच्छा। मेरा इतना भी हक कोन्या के, जो मन्ने अपने आप तै नू बूझना पड़ै, मैं कौन हूँ, के इज्जत है मेरी इस घर में? तो पूछ ले फिर, मेरे तै क्यों माथा खराब करने लाग रही है आके? बेफालतू गुस्सा में के धर धर दूंगा, फिर हांडे ही मुंह बना दे, ठीक सै? हजार बार कह ली, मेरी परमिशन के बिना कुछ ना करया कर मेरे खातर। अगर मैं कहूंगा तो ये होगा। लेके चाय कॉफी आ जा सवेरे पहले, ले लो, ले लो। ठीक। मैंने तो कदे पिए कोनी चाय, ना कदे कॉफी पी, तेरे हाथ तै पीऊंगा ही। ठीक है जी, मैं माँ जी ने कह दूंगी, माँ जी पकड़ा जाओगे आपने चाय, और मैं किमे ना बोलूँ आज के बाद आपने। हाँ, या ही कमी थी, माँ ने और भर दे जा कहीं भी। घणा है ना ज्ञान देने की जरूरत नहीं है, समझ गई? चुप है। सारा खानदान का बेरा मन्ने तेरा का, कौन किसा किसा नहीं, सब किते थुकवा रखा है। आ गई ना इस घर में, आराम से बैठी रह बस, इसे में भलाई है तेरी। बना के मुंह और खड़ी होगी, बस टप टप आंसू गेर देंगे और किमे आंदा कोनी। करा है उरे मगरमच्छ की ढाल मुंह ने। हरम होया करै आदमी के, जम्मा ए कोनी। जब मन्ने तेरी शकल ए बढ़िया कोनी, क्या तराई दिया रे? आई है कोफा लेके। बाबू, चाय। तेरी माँ क्यों नहीं बनाई बेटा? वो माँ जी नहावे है, फिर नहा के पियोगी। चलो बढ़िया। बाबू, वो थम कहो तो मैं घर ने जा आऊँ। बेटा, कै दिन होए तन्ने आई ने? अरे, इब तो म्हारा जी लागना शुरू होया है, इब तू चली जाइए, म्हारा जी क्यूकर लगेगा फिर? दादी तै बात हुई थी, दादी कहो थी खड़ी खड़ी आ जाइए, और मैं फिर मोड़े भी ना गई हूँ। कोई बात कोना। बाकी एक बात बताऊं बेटा, चा कसूती बना रखी तन्ने, तेरी माँ तो बनाना भूल रही है कती। हाँ, हाँ, ये मेरे हाथ की क्यों अच्छी लगेगी चा? ये तो बहू जो आगी लाडली। माँ, थारी खातर भी बना ल्याऊं? ना, मैं इब्बे ना पीऊँ। इब कोई बढ़िया चीज बनाओ, तारीफ तो करनी ही पड़ेगी। तू तो भूल रही सै चा बनाना। बस कदे चीनी फालतू गेर दे सै, कदे चाय पत्ती कम गेर दे सै, बूढ़ी होली तू इब। चीज चाहे किमे बढ़िया बनाओ, चाहे ना बनाओ, खुद बढ़िया रह जाओ, वो ही बढ़िया है बस। तो तन्ने सब्जी के बनानी माँ, नू बता देते। बना लूंगी मैं। क्या तै? या बना लेगी? मेरे पसंद कोनी इसकी बनाई हुई सब्जी। इब तो आदत गेर ले इसके हाथ की खाने की। जब ना पड़े तो ना पड़े, या के बड़ी बात सै। न्यू बोल्या करे के बहू के आगे? घणी सिर पे भी ना धरया करे बहू ने। फिर एक बालक सै। एक का होना वो ही सिर पर धरया जा स्याणा। न्यू कहा करे, अक बेटी ने ले जाम दे अर बहू ने ले आम दे। ते प्यार भी एक ते फालतू दिखाया जाया करे, एक का बहू सै, अर तू बेटी की ध्यान ना रखेगी। चलो, फिर? कदे प्यार करण का टेम आओगा, जब प्यार कर लेंगे। इब जो सै, वो सही सै। मेरे मन में तै वा बात ना लिकड़े, उसे कुंड का पानी पी रखे इसने भी। तेरे तै कै बे समझा ले, पर तेरे समझ में ना आवे, अक सारे एक जिसे ना होंदे। न्यू कहा करे, अक जिसी पीवे दूधी, उसी आ जा बुद्धि। जिसा खावे अन्न, उसा ही हो जा मन। अर जिसा पीवे पानी, उसी बोले बाणी। किमे घणा ज्ञान नहीं बांटण लगी आजकल? ना, ना स्याणा, मेरे में कड़े ज्ञान था, मैं तो अपना घर बसा रही। कड़े बैठण लगी आजकल? अरे, इब कड़े जा रही थी, तड़के लिकड़ के, 1.5 घंटा हो लिया तेरी बाट देखते ने। बता दूं कड़े बैठूं सूं। उंडू धोरे बैठूं सूं, जाणे सै उसने। वो तो मैं सूं। बस फिर। इब कड़े जा रही थी? नहा के आई सूं। 1.5 घंटे में। तमने लागे है 1.5 घंटा, पहले घेर कानी चली गई, आगे ने गरम पानी करया सै, गोष्टे ले आई थी, और फिर गरम पानी करके आई सूं। इब क्या दी गम फिर रही है तू सारे काम का? ये तो बहू आ रही है, इसके ऊपर जिम्मेवारी सौंप दे। मेरा काम मैं कर लूं तो बढ़िया रहूं, किसी का आश्रित ना हूं। किसा दिमाग होता था तेरा दिन पे दिन रे। ठीक सै, चाय घूंट बना के पी लूं। वो बना देगी। ना, मैं मेरा पसंद की आप बना के पीऊं। पी के देख कितनी बढ़िया बना रखी सै। थमने पी ली ना? मन्ने तो अच्छी लगी। एक कप और बनवा ले। बेटा, एक कप चाय और बनाइए। ए, तेरे बाबू के खातर बना दिए, मेरी मैं आप बना के पीऊंगी। तो मैं गलत नहीं करने लग रही है तो? ना स्याणा, मैं जो करूँ, मेरे हिसाब से सही करूँ। ठीक सै, तो हम तो बावले बैठे सैं घर में, म्हारी चालनी कोन्या, अपनी चला ले, क्यों सासू बन गई? तम भी तो ससुरा बन रहे। फिर मैं तो बढ़िया करूँ ही गैल। तेरी ढाला खसिए ना करता इसके। तो मैं भी खसिए ना पाड़ूं, जो चीज मेरे पसंद है वो मैं मेरी आप बना के खाऊं सूं। ठीक है। देख लिया, मैं बुढ़ापे में रोटी है ना, न्यारी ए खाओगी तू। डरो ना, मैं ऐसा कोई काम ना करूं जिससे थारी नाड़ नीची हो। बेरा ना किसी सोच बना रही सै। के बात है, पड़ क्यों ना जा? ये आधी रात में उठ के बैठ गई। थारे ते एक बात कहूँ? किम्मे कोनी सुननी मन्ने, चुपचाप पड़ जा। नू कोनी दिखे ना, रात के 1 बज रहे हैं, उठ के बैठ गई। बता, उड़े फेरे कराने किसे के? मन्ने कोई बात है जो भीतर भीतर खान लाग रही है। किते ना तेरा हार्ट अटैक आवे, पड़ जा आराम ते। वो नू कहूँ थी मैं, जब मान के चालो कोई छोरी किसी ते प्यार करे और वो छोरा अलग बिरादरी का हो, तो उनके घर के ने अपनी छोरी खुशी खातर मान जाना चाहिए, उसका ब्याह कर देना चाहिए। मेरे एक बात कोनी समझ में आ री, तै क्यों या बात करण लाग रही है? अरे भुगत भोग गयो तम तो। बोले छाछ तो बोले, बोले छालनी बोले, जिसमें 17 छेद। वो अपनी नैना गलत चाल रही। के बोली है? अड़े की अड़े ना भीतर राख ले जबान ने, नी गला में हाथ दे कर लत्ता काढ लूंगा। अरे बन रही हो ना अपने आप में घणी बड़ी, औकात में रहा कर अपनी में। आज के बाद उसका नाम भी आ गया ना मुंह पे छोरी का, तो जबान काट दूंगा। फिर बोला यार, तन्ने सोच भी किस तरह लिया बात है? हमने कोनी बेरा म्हारी छोरी का? जम्मा शर्म भाज रही है, 1:30 बज रहा है रात का, देख उठा ने, उठ के बैठी सै, या बता, मैं मर जाएगी मेरे हाथा ते। शकल सोहनी सै कोनी, कम से कम बात तो ढंग की कर लिया करे। नू तो किमे सुर सै कोनी तन्ने ढंग का। मन्ने भी इस परिवार की चिंता है, मन्ने भी इस घर की। तन्ने चिंता सै के, हैं? चिंता तन्ने, चिंता है के तन्ने, हैं? तू छोरी की बदनामी करना चाहोगे, हैं? बदनामी? तेरी भाण ने बदनामी करवा ली, इसका मतलब यो कोनी कि सारे की भाण उसी पाओगी। तुम क्यों बार बार मेरी भाण का टोंट? चुप है! मेरी भाण भाजी कोन थी। अच्छा, तेरी भाण भाजी कोनी, नू कार आई थी सज के फॉर्च्यूनर है ना, उसमें एक दूल्हा बैठा था सोहना, बैंड बाजा, डीजे बाजा था, और जब तेरी माँ ने नू कही थी, "जा बेटा, ध्यान रखिए, और किसी गैल भाग जाइए," हैं? वो तो हमने बेरा म्हारे परिवार पे के बीती थी उस दिन। ठीक सै, बीती थी ना, इन टांगां सीधी कर के इस तरह पड़ जा, जानती कोनी मन्ने, नहीं तो मार मार के रात में तेरा थोपड़ा बिगाड़ दूंगा, अरे घर के उठ के आओगे फिर। गेर दे आंसू 2 मिनट में जद दे। नू शर्म कोनी, रात में सारे दिन नू दुखी रहा काम धंधा में, रात ना आके इसकी भड़बड़ सुनो अड़े। और सारे दिन मैं घर का काम भी करके सारा फिर एहसान करे के? और कोई करेगा घर का काम? चार पांच नौकरानी रख दूं क्या? तेरे प्रथा करवाओ तो फिर घर का काम करूं सारे दिन। जना घर ना उठा तो इन्हें कदे किमे ठाया है कोनी। नौकर लाग रहे थे ना 50-60 थारा ना। फैक्ट्री चल रही थी। गरीब बाप की बेटी हूँ ना, जा करके थारी सुन रही हूँ और आज ये दिन देखण लाग रही हूँ, जब भी मेरी जुबान पर ताला सै और जब मेरा बाप किमे करता तो आज ये दिन ना देखने पड़े। मेरा बाप क्यूकर मरा वो मैं ही जानू हूँ। तमने मेरे दर्द कोनी दिखदे, सिर्फ ये आंसू दिखे हैं और वो भी फिजूल के। मैं थारी नींद खराब कर रही हूँ। आज इस घर में आई ने पूरे 2 साल हो गए मन्ने, खून के आंसू रुआ रखे पूरे कुणबे ने मैं। रो ली, आ गया आंसू, दिखाइए किसी खून लिकड़ रहा तेरा। तब तो यही उम्मीद कर सकूं। मत करे किन्ने भी उम्मीद। अरे थोपड़ा ना बंद कर ले, चुप हो जा अड़े के अड़े। तो क्यों ब्याह करवाओ, तो क्यों मेरी जिंदगी खराब करी? मन्ने कही थी, मन्ने आके चावल धरे तेरे हाथ में, हैं? मन्ने कही थी मेरे ते प्रथा कर ले, मन्ने कही थी के? नू बता एक बार, फिर क्यां तर अंग्रेजी छाटण लाग रही है, क्यों मेरा ब्याह करवाओ थे? मैं तो किते ना गया उठे बरात लेके। हाँ, तो तुमने भरे होंगे थारे परिवार ते। मन्ने कोनी भरी, अर ना मन्ने कही, ठीक सै? मैं तो एक बार ही छिक गया था, जब उसके लक्षण देखे ना, जद ए समझ गया था मैं, मखा जिसी या सै ना, इसी इसकी भाण पाओगी। अर के बेरा तेरी माँ भी इसी हो, जब बे मर गई हो। शर्म तो ना आ रही होगी। पड़ जा। मरे हुए माँ बाप ने गाल दे। पड़ जा, पड़ जा, मरेगी मेरे हाथा ते, पड़ जा, नहीं, घेर ले ने। मेरे घोट के मार दूंगा जी। रात हो रही। सुन लेंगे माँ बाबू, पड़ जा आराम ते। पसर जाएगी के? हाँ जी बेटा। राम राम मौसी। राम राम, राम राम, राम। और ठीक सो के? हाँ, ठीक सो। राम राम जी। राम राम जी, राम राम। और सोदरण? भाई। बस ठीक है। ठीक सै। हाँ, ठीक सै बेबे। मैं भी बढ़िया हूँ दादी। बेटी, के बात है? तू ठीक तो सै ना? मैं ठीक सूं, कई दिनां में मिली ना थारे तै, तो बस न्यूए जी सा भर आया। हाय। बैठ जाओ। फिर रोई क्यों हो? कुछ ना भाई, खुद ही बता दे, इतने दिन हो गए थारे तै मिले, तो ये आंखां में आंसू भी ना आवेंगे? और ये तो खुशी के आंसू है। मेरी दादी मन्ने कितनी चाह्या करती। ए बेटी, तेरे तो खुशी के आंसू है, मेरे बदनामी बांध देंगे ये। अक सासू के कितने की दुखी राख दी होगी। हाय मौसी, दुखी तो कोनी राखदे, फिर पाँच चार दिन घाल तो देंदे बीच में, हैं? कै दिन हो गए, मिलाण भी कोनी लिया विक्की कदे। अरे भाई, जी लाग रहा सै इसका उरे, किस चीज की कमी सै? सारी चीज तो मिले है। किसी चीज की कमी ना मन्ने। और भाई, घर में काम बहुत घणा हो जाए, मेरी सासू पर बणे कोनी, और वे भी किसी चीज की कमी ना रहण दे। तो बस मन्ने मना करती थी। जद तो मन्ने थारे धोरै फोन करया था, मखा थम मिलण आ जाओ। मिलण कोनी, हम तो लेण आए हां बेबे, और काम धंधा के है, ये तो न्यूए चालेंगे सारी उम्र। मौसी, तैयार कर दे दिव्या ने। ना, ना बेटा, मेरा जी ना लागे दिव्या बिना। मैं तो एक मिनट जिया न्यू न्यू हो जा, तो घर सूना दिखण लाग जा सै। क्यों बेटी, कहंदी कोनी? हाँ अम्मा जी। फिर मौसी, म्हारे कानी भी तो देख। देखण लाग रही रे। कड़ै देखे सै बता, ब्याही आई जी पाछे एक बार भी कोनी घाली। जी तो म्हारा भी होगा, हैं? म्हारा भी मन होगा मौसी, 20-22 साल म्हारे जोड़ जोड़ हुई है। फिर बतेरी रह ली 20-22 साल। इब इसका घर ही हो सै, अर थारा जी करे, जब आके मिल जाओ, किसी चीज की कमी तो हो, जब तो न्यू कहंदे सुथरे लागो, अक भाई ले जावांगे महीना 20 दिन। दे मौसी, महीना की तो कहंदा कोनी, अर हाथ जोड़ के 10 दिन तो लेके जावांगे। बात की बात सै वा, ये तू सिर पे खड़ी रहोगी, तेरी दादी आई सै, तेरा भाई आया सै, किमे चाह पाणी ठंडा ठंडा, नींबू नांबू का किमे बनाओगी के? हाँ, ल्याई माँ, ल्याई दादी। बालक सां चौधरण, कई दिन में दिखे सां। हाँ। अर बस। हाथ पाँव फूल गए। हाँ, अर चौधरण, देख, हमने भी गाम में न्यू पूछण लाग ज्या सै, अक ब्याह पाछे के बात, छोरी एक दिन भी ना बुलाई, थमने ब्याही सै अक बेची सै। जै याए छोरी 2 महीने थारा आंगण पर रह जाए ना, तो लोग न्यू भी कहण लाग जाएंगे, अक के बात, इसने बटेऊ लेण ना आंदा। 2 महीने कौन राखे चौधरण? तो? 10-15 दिन भेज दे। बेटी अपने ठिकाणे सिरे अच्छी हो है। बात तो थारी ठीक सै जी, फिर न्यू सै पीर सासरे भी हांडणी चाहिए। थमने तो जमा ए बंद कर दिया जाणा आणा, अर तम भी ना लेके आंदे। जब हम के नाटां सां, इसका जी लाग रहा सै, कहूँ जिब न्यू कहेगी, क्यों बूढ़ी लुगाई खर्चा करया, उरे ते दुआ ल्याइए माँ, हम तो दो सूट। ठीक सै चौधरण, ले तम समझदार सो, तम ठीक कर राखोगे, अर फिर थारा बालक सै, ब्याह दी थी दिया मन्ने तो। देख ले, आई जब किमे भी काम ना आवे था, कह कह के सिखाई सै, यो न्यू कर बेटी, यो न्यू कर बेटी। ये तो पढ़ी है स्कूल तै घर अर घर तै स्कूल, मन्ने तो बहुत कुछ सिखाया है। कुछ भी हो मौसी, मैं एक बार दिव्या तै बात करूंगा, जब जाण की कहोगी ना, तो 10 एक दिन तो लेके जावांगे। उरे बुला दूं दिव्या ने, उरे कर लिए बात मेरे सामने। कोई ना, थाम बतलाओ दादी, मैं करूँ हूँ बात। हाँ बेटा, जा बतला ले बाण भाई। के बतलावेगी वा, उसने अकल तो कोनी, भाई गेल क्यूकर बतलाया करे। किसी बात करो सो, वा आपका भाई धोरे पली बढ़ी सै, खेली कूदी सै, दोनुआं का बचपना साथ बीत्या सै। या बात तो सही है। हैं? तो इब के वा भूल गई? चल, बतला लेण दे। और काम कुम सारा कर लेंदी होगी इब तो, तमने सिखा तो दिया है। काम तो के आवे सै, पर न्यू है, कह कह के करवा ल्यां हां, तो कर दे। चौधरण, यो तो तमने भी बेरा सै, पीहर में बेटी वारी उठ्या करे, अर काम कुम घाट ए सीख्या करे सै, हैं? तो बेबे, इतना तो पागल मैं भी कोनी दिव्या, अर तुम्हारे धोरे ओड़ जोड़ होई है, मन्ने कदे तेरी आंख्यां में आंसू कोनी दिखे, के लुकोण लाग रही सै? भाई सूं तेरा, जो बात सै ना साफ साफ बता दे बेबे। ना भाई, इसी कोई बात कोन्या, और मैं कहण लाग रही, मैं राजी हूँ, मन्ने किसी चीज के दुख कोन्या और ना मन्ने किसी चीज की कमी। जिस तरीका तू सफाई देण लाग रही है ना, बात या कोनी, बात तो और किमे सै, और हमने कई बार पूछ ली, बता दे चुपचाप। हे रोए जाओगी, बताओ भी की। भाई, बड़ी जीजी तो चली गई, अपना काला मुंह करवा गई। और नू नी बेरा मेरे सुसरे ने के कही थी, बाप तो वो उसे टाइम खत्म हो गया। उन दोनों की सजा मैं भुगतण लाग रही हूँ। जिस दिन ते इस घर में ब्याही ल्याई हूँ ना, इन्ने पल पल का सांस लेणा मेरा दूभर कर राख्या है। कोनी जीण देंदे ये। गाल गलौच बेरा ना के के ताने दी जाए। टेम पर सारा काम भी कर दियो, फिर भी मन्ने खाण ने नहीं मिलता। या तो बेबे दिखे थी मन्ने। जा करके तेरे आगे कोनी कहूँ थी कि तुम भी दुख पाओगे। चुप हो जा बेबे, रो ना। देख, बड्डी भाण का उसका के तो फर्ज था, कितना बड़ा बोझ छोड़ गई म्हारे ऊपर, हैं? उसकी करनी थी वहां पर, मन्ने न्यू कोनी बेरा था, सजा मैं भुगतूंगी। एकली तू क्यों भुगतै है? या तो सारा कुणबा नै भुगतनी पड़ेगी। वा तो चली गई, हैं? बाप छोड़ के मर गया उसकी वजह तै। मैं इस घर में एक इब तो ताने सुनने पड़ेंगे सारी उम्र, हैं? गाम गुआंढ में नीची नाड़ करके चलना पड़ा मन्ने भी। मैं इस घर में एक नौकरानी बनकर रह रही हूँ वीरा। तू टेंशन ना मान, लेके चालूंगा मेरी बेबे ने। ना। एक मिनट भी कोनी छोड़ूं आड़े। मैं जाऊं कोनी, बस यही हाथ जोड़ूं और तन्ने मेरी सौकन लागे, दादी तै कुछ नहीं बतावेगा, बस न्यू ही कहनी है, हाँ मैं खुश हूँ। तू पागल ना होवे, क्यूकर घुट घुट जीवेगी आड़े? तू के चाहवे है? दादी का साया भी म्हारे सिर पै तै हट जाए। तेरी सजा हो रही आड़े, कैद हो रही है बावली, चाल। अगर जे जिंदगी में लिखी है मन्ने या सजा काटनी है, तो मन्ने मंजूर है। राम का घर देर है, अंधेर कोन्या। किसे ना किसे दिन तो वो भी झुकेगा, मेरा भी न्याय होगा। कहने की बात मेरी झोली में भी खुशी देगा वो। ना भाई। म्हारा नागा तो अंधेरे हो गया उसके घर में, किसी देर होती। मैं तो छोटा सा दुख देखण लग गया था, जिब का दुख ए देखण लग रहा सूं। तू बड़ा है मेरे तै। और तू पहले माँ मर गई, छोटा सा छोड़ के माँ मर गई, बाहण ने इतना बड़ा कदम ठा दिया, उसका दुख में बाबू मर गया। मैं क्या गला को बेबे, हैं? इतना दुख हो गया, मेरा तो जीना हराम हो गया। तेरी ये टेंशन रहेगी मन्ने भी। ना बीरा, मन्ने कही ना, धूप चढ़े, उड़े छाया भी आओगी। तू चिंता ना कर, अगर मेरी सहन शक्ति है ना, तो एक ना एक दिन तेरे जीजा के जरूर अकल आओगी। देख लिए तू, मेरा दिल गवाह है, मेरी आत्मा गवाही देवे इस बात की। तेरी आत्मा गवाही दे तै के होगा बावली, तेरे कहे तै के होगा बावली, कुछ ना होवे। न्यू कह, जिस आदमी नजरा में एक बार जिस आदमी सोच हो जा ना, वा कदे ना बदले। तेरे प्रति इसी सोच रहोगी भी इनकी। ना भाई, जरूर एक ना एक दिन ये परिवार बदल जाओगा। इसका मतलब ये तू जाओ कोनी यार तै, हैं? तू भाई की कोनी सुणे, तेरी अपना आप की सुणेगी। ना भाई, जिस दिन ये राजी हो जाओ, उस दिन मन्ने खुद ही मिलान लेके आओगा, और मैं जरूर आऊंगी मेरे भाई तै मिलण। चाल इब, चाल। मन्ने ना लगता है तन्ने ल्याओगा। किस बेटी का जी कोनी करदा होगा कि वो अपने पीहर आंदी जांदी रहवे, पर मेरी तो किस्मत में ही कोन्या। नैना, क्यां की टेंशन में? भाभी, तू ये बता मैं के करूँ? उसके घर के ना उसका रिश्ता देखे, उसने मेरे ते इतनी बार कह ली कि तू घर के ना मना ले, बात कर ले। घर के तो कोई भी कोनी माने, मैंने बात करी थी। के बोल्या भाई? बोलने के कवे है, तेरे भाई ने आए जिसा रैपटा दिया मेरा। सुन नैना, जिंदगी तेरी है, तन्ने बितानी है। मैं नू कोनी कहंदी प्यार करना गलत है, फैसला तेरा है। जै तू नू कहवे ना मैं माँ बाबू तै ऊपर होकर कोनी जाऊँ, तो टाल कर, घरा बैठ जा। और जै तन्ने तेरा प्यार में सब किम दिखाई दे है, तो दरवाजा खुला है, बाकी तेरी मर्जी। भाभी। मन्ने तेरे ते जो कहनी थी, वो कह दी, फैसला तेरा हाथ में। किसकी सुनूं, किसकी मानूं? प्यार तो माँ बाबू ने भी घणा ही दिया था, इतनी बड़ी कर दी पाल पोस के ने। अरे उसका भी कोई ना, मन्ने बेरा है, माँ बाबू ही नहीं ना, थोड़े दिन बाद मान जाओगे। इब जो भाभी ने कहा ना, वो करूँ। हाँ, किसी और गेल तो मैं ब्याह ना होण दूँ, करूँगी तो सिर्फ मैं ही करूँगी। विकी, सारे किते के ढूंढ लिया, आड़े के करे से? के करूँ बाबू, करूँ टाइम पास अपना। टाइम पास तै के मतलब बेटा, ये तो ब्याह दिया, थ्या दिया, अपनी जिम्मेदारी समझ। बात तो सही है बाबू थारी, पर बेरा कोनी क्यों मेरा मन ए कोनी लागदा काम में जम्मा भी। बेटा, नया नया काम सै, थोड़ा टाइम तो लागेगा एडजस्ट होण में। ये कम तै कम उसके बारे में तो सोच ले, सात फेरे लेके आया तू उस गैल, उसकी खुशियां का ध्यान रख्या कर बस। बाबू, तमने ब्याह करा दिया ना, मन्ने थारे कहण तै ब्याह कर लिया ना, बात खत्म। क्यां खातर इस बात नै बार बार दोहराओ हो? उसका ध्यान रख लिए, उसके सोच ले। के सोचूं? घर नै रहण लाग रही, माँ बाप मेरे सिर पर है, संभाल लेंगे अपना आप। हम कत्ती बैठे रहांगे बेटा, एक ना एक दिन तो तन्ने संभालना पड़ेगा सब कुछ। के बोलण लाग रहे हो बाबू आप? और के रे? कत्ती सब बैठे ऊपर जाणा हो एक दिन। हाँ, तो जाणा है, जाणा होगा। मेरा बाबू और मेरी माँ कित्ते कोनी जावैं, ठीक है? बावळे आली बात ना करया कर। एक बात बता, जो मैंने फैसला लिया सै, यो ठीक तो लिया है ना? हमने अपनी ओर तै कोई कसर ना छोड़ी बेटा, तेरी जिंदगी ठीक करण में। तो बस मैं पूछणा चाहूँ, तू ठीक सै ना? मैं तो ठीक हूँ बाबू, मेरे क्या होगा, पर मेरे आगे ये बात ना करा करो बस। अच्छा ठीक सै, तै आगे तो ना कहूँगा। इब राजी? एक नुकसान और हो रहा सै, बेरा ना राम जी क्यों पाछा लाग रहा सै। क्या हो गया बाबू इब? अरे दोनों किले डूब गए, वो नहर टूट गई, करड़ा काम हो रहा सै। कोई बात कोनी बाबू, वो बैठा ना, अपना आप कर लेगा। जो घणा भला करे ना, उसके गैल घणी माड़ी बण्या करे, अर वाए भगवान करण लाग रहा है। इब नू है कि मैं सारा मैं लगा देता, मेरा आप मन कोनी करता किमे भी करण का ही। दिमाग इतना भसड़ में रहे बस, ना तो किमे कह सकता तमने, ना बता सकता। मन्ने बेरा बेटा, एक बाळक की ढाळ होया करे, उसने क्यूकर समझा ले। एक बार छाती पर हाथ धर के नू कह दे, सब ठीक सै, देखिए सब कुछ ठीक हो जाएगा। या तो बात सही है बाबू, अपने मन की है सारी बात, लेकिन मन्ने एक चीज़ बताओ आप, आपने कोई चीज़ पसंद कोनी, अर मैं नू कहूँ बाबू इसने तू राख, इसने तू तेरे धोरै धर, इसके गैल जिंदगी जी, जी लोगे? समझ गया मैं, तू के कहणा चाहो सै, पर एक बात बता बेटा, जब भगवान ने तेरी जिंदगी की किताब में वो पन्ना जोड़ दिया, ते फिर उसने क्यूकर दूर कर सके तू? मन्ने कद कही बाबू दूर करनी है, छोड़ो तम इन बातां ने, बेफालतू में मैं ऊंचा बोल दूंगा किमे फिर बहस हो जाएगी, रहण दो। आप नू कहोगे देख बाळक मेरे आगे बोलण लग गया। ठीक सै, वा पड़ी है ना इस घर में, पड़ी रहण दो। मैं जिसा हूं ना, मन्ने इसा ही रहण दो, ना मन्ने सुधारो और ना मन्ने बिगाड़ो। इसका मतलब म्हारी बात ना माने तू, हैं? बाबू, थारी बात सारी मानूंगा, सिर पर चप्पल धर दो, वा मान लूंगा, लेकिन ये बात कदे नहीं मानूंगा मैं। देख बेटा, गलत करण लाग रहा है तू। बाबू, के गलत करण लाग रहा हूँ मैं? इब आण दे, 2 दिन में थोड़ी उसने गोदियां में ठा लूंगा। गोदियां की बात कुण करे रे? थोड़ी हाण उस धोरै बैठ जा यार, बतला लिया कर। तो बैठ के हो ली बात, 24 घंटे उसके धोरै थोड़ी लागूंगा, हाँ बाबू, हाँ मुन्ना। या जिंदगी की गाड़ी सै ना बेटा, जो वैवाहिक जिंदगी हो है, या बड़ी मुश्किल चाल्या करे, इसने संभालना सीख इब्बे। बाबू, छोटा था ना मैं, जब जिम्मेवारी गेर दी थी आपने मेरे ऊपर। थारे गैल खेत में भी काम करवाया है, सारे घर आळां तै लड़्या भी हूँ, कुणबा के गैल भी रह लिया, और खुद नौकरी भी कर ली, और खुद बिजनेस भी करण लाग रहा हूँ। जब तो मैं कहण लाग रहा हूँ, कमजोर थोड़ी सै तू। अरे छोटी मोटी मुसीबत तो चलती रहा करे। या मुसीबत थोड़ी है बाबू, यो तो उड़ता तीर दुआया तुमने मेरे ते। फिर वाए बात करण लग रहा है। ठीक है बाबू, छोड़ो इन बातां ने, जो होगा बढ़िया होगा। मन्ने नू बताओ, उठ जाके आए थे गंडाला के? हो के आया था। फिर दी किमे रुपये? इब नू कह 10-15 दिन और लाग गए। कोन दे बाबू यो, 10-15, 10-15 दिन करते ना 2 साल काट दिए। और तम उस तै किमे कहंदे कोनी। हाँ, कोई बात कोनी रा मेरे भाई, कोई बात कोनी भाई, दे दिए, दे दिए। दो चार सुनाओगे ना जब देंगे। अरे 15 साल का रसूख सै उस गैल, लट्ठा खड़ा हो जाऊं के, अक लड़ाई करण लग जाऊं उसके? तो अगला ने भी तो सोचनी चाहिए कि 15 साल का भाईचारा है, वो कोन सोचता? तो बेटा, किमे भीड़ पड़ रही होगी अगले के ऊपर। मैं भी बिजनेस करूँ बाबू, मेरा भी माल जावै भी और आवै भी है, पर इसा कोई आदमी कोनी जिसके धोरै मन्ने 20 चक्कर काटने पड़े और 2 साल पेमेंट रोक ले, 2 दिन, 10 दिन, महीना, 2 महीने मुश्किल तै। अरे बेटा, ठीक सै, मेरी हाण का सै, मैं अपने आप बात कर लूंगा, तू अपने काम धंधे ने संभाल्या कर। अरे चाल नीचे, आड़ै खड़्या काम का। अरे के हाल बणा रहा है इन बाळां का, कटवा ले इनने। बढ़िया लागैं बाबू, पड़े रहें, के अपने जोर पड़े है, क्यों ना ही तो 100 रुपये भी दिए बेफालतू में। तेरी उम्र में था ना, मैं भी इतने बड्डे रख्या करता, ये तो उड़ गए सुसरे। जद्दे मन्ने राख राखे बाबू। छोरी बेरा कोनी कित सै, सारा टोह ली। आड़े जा रही होगी के सहेली धोरै, अरे तो फोन देख ले। आड़े ही पड़्या सै फोन, भीतर पड़्या है। कित्ते कोनी पाई वा? उसका कॉलेज, उसकी दोस्त, सब किते बूझ ली मन्ने तो। अरे तो फोन तो भीतर पड़्या है उसका। तो फोन तो भीतर रहेगा माँ। किसी बात कहने लग रहा है? मेरे ही समझ में कोनी आ रही बाबू, मैं के बोलने लाग रहा हूँ। बाकी जो भी बोलूँ ना, सच बोलूँ। कड़ै गई भाई छोरी? या तो बात मैं पूछण लाग रहा हूँ, जब वा उसकी सहेलियां धोरै कोनी, कॉलेज में कोनी, घर नै कोनी, तो वा सै कित? इस बात का हमने के बेरा? मन्ने तो कह के भी कोनी गई वा। अरे तेरे के हो रहा है, तू नशी खड़ी तू? पक्का इससे ने किमे न किमे कांड रचा होगा बाबू। या है ना, कित सै वा? मन्ने के बेरा कड़ै गई वा। अच्छा, किसने बेरा फिर? हैं? किसने बेरा है? तेरा दिमाग ठीक सै रै? इके पाछे क्यों लाग रहा तू? इन्हें के बेरा बेचारी ने? बाबू, या ऐसा सब किमे करता धरता, इससे ने किमे न किमे गड़बड़ करी होगी, मन्ने बेरा इसका। ए तन्ने बेरा तो बता दे, क्यों कालजा पकड़ राख्या सै? मन्ने तो इनतै पहली बताई थी कि नैना गलत चाल रही है। मेरे तै कद बताई थी तन्ने? बोली एक बार। अरे, थम लड़ो क्यां खातर सो? जो काम सै वो करो ना। बता दे, तन्ने बेरा हो तो। बताने लग रही माँ, जो मेरी बेबे ने करा था, वही उसने करा। के बोलण ला रही है? ठीक बोलूं हूँ, जिस गैल वो प्यार करा करती, उसे गैल चली गई। इस बात का बेरा था, बता कौन सा कदी करना है? क्या बताऊँ थी मैं? तो कहने लाग रही रे? हाँ, तो ढंग तै सही कहूँ मैं। तमनै अपने संस्कार पे गर्व था, अपने दूध पे गर्व था, इब के रहा? प्यार करे थी, अगली चली गई। मेरी बेबे ने तो प्यार करया था, उनके घर के कोनी माने, ना माने तो उसने कदम ठा लिया। सजा किसने भुगती? मन्ने, मेरे बाप ने। इसी के बात कही थी बाबू तन्ने फोन पे मेरे बाप तै? फोन कटते के साथ उसने दम तोड़ दिया। अरे बेटी का दुख इतना कोनी लाग्या जितनी तेरी बात खा गई उसने। और आज मैं बिना माँ बाप की, फिर भी उसकी इज्जत राखण खातर तेरे बेटे कै ब्याही आई। और तुमने के करा? तो और के करता मैं? उस टाइम हालात इसे बण रहे थे, म्हारी इज्जत के ऊपर बात आ रही थी। के बात बाबू, जब मेरी भाण घर तै पां ठा के चली गई थी, के मेरे बाप की इज्जत कोनी थी? के उस गरीब की इज्जत कोनी थी? अक मेरी इज्जत कोनी इस घर में? अरे तन्ने तो बदला काढ़्या मेरे तै। आज तक दिया कदे मेरे? मैं घरआली बणाई तन्ने मैं? ना, वो दर्जा तन्ने आज तक दिया ही ना मेरे तै। उस नजर तै देखा कोनी तन्ने आज तक मेरे तै। और तन्ने के करा माँ? अपनी बेटी मानी? अरे बेटी छोड़, कोई माँ है ना, जब पड़ोसियां की बहू है ना, उसने भी राजी बोल जाए। और तन्ने मैं पायां की जुत्ती बणा के राखी हूँ। बहुत अन्याय करा तन्ने मेरी गैल। हाँ, मन्ने बेरा था, नैना किसी तै प्यार करण लाग रही है। मन्ने समझाई वा, तू गलत कर रही है। थारे तै भी बताई, थमने के करया? मेरे थप्पड़ मारया, ऊपर तै मेरी मरी होड़ी माँ तै गाल काढ़ी। रोई गई थारे आगे, थमने एक ना सुनी। नैना बोली, मैं प्यार करूँ उसतै, भाई तेरी जिंदगी, तू फैसला ले। चली गई वा। आज तुमने बेरा पाट गया और मेरा भी बदला पूरा हो गया। अब इस घर में चाहे मैं रहूं ना रहूं, और तुमने चाहे राखणी सै ढाल, मत बोलो। दो रोटी मिल रही है खाण ने, काम कर रही, थारा मजदूरी कर रही, रह रही। बेटी, और कितने की जलील करेगी? मेरे पे के बीती कोनी माँ, तुमने मैं नौकरानी तै बदतर राखी हूँ। मेरी दादी आई, उसके कालजा की कोर मैं रो रो रह गई। एक बार भी मन्ने नू कोनी बताई, माँ मन्ने दुख सै, फिर भी मेरा आंसू पिछाण लिए मेरे भाई ने। बाबू, सारी गलती तो मन्ने कर राखी है। मन्ने आज तक कदे समझी कोनी के या मेरी लुगाई है। बहुत समझाया तमने मैं। बेटा, दूसरा घर की आ रही है, अपनी इज्जत राख राखी अगली ने। पर मन्ने कदे कोनी सोची उस बात के बारे में। हमेशा मैं अपना घमंड में सड़े गया। आज जब अपनी भाण पाई ना, तो मन्ने नू बेरा पाट्या है कि दर्द के चीज हो है। सही कह दिव्या तू, कोनी मैं तेरे लायक। और किते ब्याह कर लेती तो कम से कम खुश तो रहती। ना जी, मन्ने और किते ब्याह कोनी करवाणा। मैं थारे ब्याही आई थी और इसे घर तै मेरी अर्थी उठेगी। मैं मेरे मरोड़े बाप की बदनामी कोनी करूं। और म्हारे दोनों भाणां में एक ही खून सै और एक ही संस्कार, एक ही माँ के पेट में दोनों खेली ओड़ियां। और उसने गलती कर दी, मन्ने तो वा गलती ना करी ना, फिर भी मन्ने सजा भुगती। कोई ना दिव्या, देख, गलती इंसान पे होया करे। और मेरे पे गलती होगी, मैं गलती मानूं, हाथ जोड़ूं तेरे आगे। जिंदगी में कदे दोबारा इसे वर्ड मेरे मुंह तै कोनी लिकड़े। बहुत गंदा गंदा बोल्या मन्नै। हाँ बेटी, जो तू सजा देगी ना, मन्नै मंजूर है। ना माँ, मन्नै कोई सजा कोनी देणी। मन्नै मेरी माँ कोनी देखी, सब तै छोटी मैं ही थी, होंदे ही मरगी। मन्नै तो मेरी माँ का प्यार चाहिए, और किमे नहीं। आज मन्नै न्यू बेरा पाट गया कि जिसकी बेटी घर तै पैर ठावै, उस माँ बाप नै कितना क दुख होवै। जिसके ऊपर बीत्या करै ना स्याणी, उसनै बेरा पाटै है। अर कोई बात कोनी, तू अपणे कर्मां गई, इसनै बेटी बणा के राख सकै सै तू। और चिंता ना करो थम, नैना किते भाजी कोनी। हाँ, वो प्यार जरूर करै किसी छोरे तै। अपनी फ्रेंड की गैल टूर पे गई है, आ जावैगी, लेकिन उसकी एक ए शर्त है, और मैं भी यही कहूँ थारे तै, जिस तै वा प्यार करै, उसके गैल उसका ब्याह कर दो, कम तै कम उसकी दुनिया तो हरी भरी रहवैगी। हाँ, सही कहवै स्याणा दिव्या, उसकी जिंदगी सै, उसनै अपणा फैसला करण का पूरा हक सै। हमनै हमारे छोरे पै म्हारी इज्जत का वास्ता दे के नै अर दबाव बणाया नै, उसकी गलती की सजा आज हम भुगतण लाग रहे हैं। माँ, सही है, इस बहाने कम तै कम समझ में तो आगी, आगे तो कदे किसी का गलत तो कोनी होगा। बेटा, हो सकै तो हमनै माफ कर दिए। जे सबकै थारे बरगे बेटे बहू हो जाए ना, तो इस समाज में इतनी गंदगी ना फैले, जो आज घर घर तै छोरी जला जला के मारी जा। तेरे ऊपर गर्व सै हमनै, तो हमनै इसी बहू मिली। ठीक है माँ, रोवै ना।